शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्री शनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय
सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्रीशनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्रीशनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्रीशनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्रीशनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्रीशनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्रीशनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्रीशनिदेवाय धनं देहि च नमामि तम्। ॐ मन्दनाय शितिकण्ठाय सर्वभक्ष्याय पूज्यामि। भगवन् गुरुज्येष्ठाय श्रीशनिदेवाय धनं देहि च नमामि तम्।